आजकल जब से चुनाव का निर्णय हुआ है और मोदी जी के अल्पमत की सरकार दिल्ली में बैठी है तब से मोहन जी बहुत सी बातें बहुत ही बेबाकी से बोल रहे हैं अब सुपरमैन सुपरमैन कौन है मोहन जी के मन में विष्णु के अवतार कौन है या जिस तरह से कहा गया क्या बायोलॉजिकल व्यक्ति कौन है ये पूरा देश जानता है तो भागवत साहब ने खुलकर बोलना चाहिए इस देश में जो हो रहा है अभी भी अल्पमत की सरकार होने के बावजूद वो देश के लोकतंत्र के लिए और संविधान के लिए ठीक नहीं है इस देश में कॉमन मैन ही सुपरमैन है और ये कॉमन मैन ने अपने आप को भगवान समझने वाले लोगों को बहुमत से दूर रखा तो मैं मानता हूं इस देश का मतदाता कॉमन मैन ये सुपरमैन है एका व्यक्तीला एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला विष्णूचा तेरावा अवतार समजते एक व्यक्ती आहे देशात तिला असं वाटतं की प्रभू श्रीराम यांचं बोट धरून मीच त्यांना अयोध्येच्या राम मंदिरात घेऊन गेलोय ते नसते तर अयोध्येत राम भगवान राम यांची प्राणप्रतिष्ठा झालीच नसते एक व्यक्ती आहे या देशात ती स्वतःला सुपरमॅन समजते एक व्यक्ती आहे या देशात जी स्वतःला नॉन बायोलॉजिकल पद्धतीनं अजैविक पद्धतीनं जन्माला आलो म्हणजे मला वरून देवानं जन्माला घातलं अशा पद्धतीनं लोकांना भ्रमित करते एक व्यक्ती आहे या देशात जी सांगते रशिया आणि युक्रेनचं युद्ध मीस थांबवलं पण ती व्यक्ती मणिपूरचा हिंसाचार आणि जम्मू काश्मीरमधला हिंसाचार थांबू शकत नाही मला असं वाटतं त्याच व्यक्तीविषयी मोहनराव भागवत बोलले आहेत काही लोक स्वतःला सुपरमॅन समजतात पण या सुपरमॅनच्या पायाखालची सतरंजी बहुमताची ज्या सामान्य माणसाने खेचून घेतली तो कॉमन मॅन हाच सुपरमॅन आहे असं आम्ही मानतो तरीही मोहनराव भागवत यांनी जे मत व्यक्त केलेलं आहे त्याच्यावर चिंतन देशाने केलं पाहिजे भारतीय जनता पक्षानेही केलं पाहिजे रेल्वेचा अपघात झाला मोठा अपघात आहे आतापर्यंत मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सूत्र हातात घेतल्यापासून ही अपघातांची मालिका सुरूच आहे आणि आतापर्यंत सव्वा तीनशे प्रवासी या अपघातात मरण पावलेले आहेत सव्वा तीनशे हा आकडा अत्यंत गंभीर आहे तुम्ही बुलेट ट्रेन आणताय तुम्ही मेट्रो ट्रेन आणताय तुम्ही सुपरफास्ट ट्रेन आणताय पण सामान्य जनता ज्या लोकल ट्रेनमधून किंवा ज्या पॅसेंजर एक्सप्रेसमधून प्रवास करते आहे की सिग्नल यंत्रणा ते रूळ बरं का या संदर्भात सरकार काही करायला तयार नाही तुम्ही बुलेट ट्रेनचा दिखावा करताय त्यासाठी प्रचंड पैसे खर्च करताय पण सामान्यांचं जीवन जे आहे जे लोकल ट्रेनमधनं प्रवास करतात त्या पॅसेंजर ट्रेनमधनं प्रवास करतात त्या संदर्भात सरकारकडे कोणत्याही योजना नाही हे रेल्वे सुद्धा त्यांना श्रीमंतांसाठीच चालवायची चार। आहे सरकार डी रेल हे जबसे ये नए रेलवे मंत्री ने अपना पदभार सामभाला है फिर एक बार और पहले भी तब से उनके कार्यकाल में जो अपघात है, हुए हैं एक्सीडेंट हुए हैं उसमें तीन सौ से ज्यादा लोगों की या पैसेंजर्स की मौत हुई है ये बहुत बड़ा आंकड़ा है गंभीर है आप बुलेट ट्रेन लाना चाहते हैं आप मेट्रो ट्रेन सुपरफास्ट ट्रेन ऐसी बहुत बड़ी योजना आपकी है लेकिन सिग्नल सिस्टम या रेलवे की जो तो लाइंस है जिसमें मरम्मत की जरूरत है उसका आप, आपका ध्यान नहीं है तो सामान्य लोग जो तो है वो कैसे जिएंगे और कैसे प्रवास करेंगे खर मन चारशे पार या आंकड़ा गुंत्या पार पैसेजर का मृत्यु दिस ठीक है कांग्रेस की भी मीटिंग है कहा जा रहा है कि 69, अरे 96, 96 का है ये आंकड़े में कोई दम नहीं है तीनों पार्टी प्रमुख पार्टी है वो अपने अपने सीटों का एसेसमेंट कर रही है महाराष्ट्र में टू सीट्स सीट है सभी पार्टी को अधिकार है कि पूरे सीटों के ऊपर अपनी ताकत क्या है हम कहाँ लड़ सकते हैं उस बारे में असेसमेंट करके फाइनली जब हम तीन एक साथ बैठेंगे तो सीट का आदान प्रदान तो होगा मुंबई का जा रही है शिवसेना आपकी पार्टी देखिए उस बारे में कोई निर्णय नहीं हुआ है लेकिन हमेशा मुंबई शिवसेना का गढ़ रहा है यहाँ की मुंबई महानगर पालिका हो यहाँ ज्यादा से ज्यादा सीटें विधानसभा के और लोकसभा के हम जीतते आए हैं तो जरूर जैसे विधर्भ हमें में कांग्रेस को ज्यादा सीटें मिलती है पश्चिम महाराष्ट्र में राष्ट्रवादी कांग्रेस पवार साहब को ज्यादा सीटें मिलती है अपना अपना गढ़ होता है अपना अपना प्रभाव होता है तो मुंबई कोकण में शिवसेना का प्रभाव हमेशा रहा है तो उस हिसाब से सीटों का बंटवारा तो आगे हो जाएगा। मुख्यमंत्री महाविकास आघाड़ी हा जरी चेहरा असला, तरी आम महाविकास आघाड़ी क्षण जो चेहरा है तो चेहरा अख्ख्या महाराष्ट्र है? तर विविध मुद्द्यांवरनं संजय राऊत यांनी थेटपणे मोदी सरकारवरची टीका केलेली आहे देशामध्ये कॉमन मॅन सुपरमॅन आहे असा उच्चार हा संजय राऊत यांनी केलेला आहे त्याचबरोबर रेल्वे अपघातांवरनं सुद्धा संजय राऊत यांनी थेट रेल्वे मंत्र्यांवरती टीका केलेली आहे